भैया ये माई के भजन इतना बढ़िया बा कि छठ माई के घाट पे जी जौन मनौती मानेला पूरा हो जाला। और कितना जानी लड़का खातिर, कितना जानी नौकरी खातिर, कितना जानी कुछ और खातिर, अब कितना जानी इनका खातिर। तो हम ही कहा कि माई के घाट पे सच्चे दिल से जे भी आवेला, जे भक्ति भाव में अपन श्रद्धा दिखावेला, माई को झोली जरूर भरेली। गीत के भाव से बा कि सब का से मिलल जो